सोना बाबू री इतनी औकात, पपिया रे सेट नी हुई है। अबे देख, मैं सोना बाबू ने कीकर सेट करूं, मारो नाम पपियो है। अरे कई रे पपिया, मारी गाड़ी आगे आन मारी कई? अरे मरूं कोनी, मैं तो कोई काम आते रुक गयो। कई काम है तने? न, मारी बात तो सुन, कोई बात कोई केवे तो हुणे कोनी, तू री कई बळे है पछे थी। मैं यूं कहतो कि आपां तो यूं मतलब कांटो फेरणी चाहो। केड़ो कांटो? मतलब मैं तो आपां तो यूं मतलब यूं। यूं कई है? मतलब वो दोस्ती कर लेते हैं हम दोनों यूं। दोस्ती? तू मारे पापा ने जाणे कोनी है? पापा ने कह दूंला। तो थारे पापा ने थारी मम्मी जाणे, मैं जाणन कई करूं? मैं यूं कहतो कि मतलब आपां दो जणा यूं। यूं कई है? मतलब दोस्ती कर लेते हैं ना, प्यार। कोई प्यार वार नहीं है। मारी बात सुन, तो मैं तो कोई 2 दिन हारू कहूँ तने। देख, मारी बात सुन, थारी बात है कि दोस्त है नी सोना बाबू। हाँ। मैं भी बहुत ज्यादा प्यार करूँ। तो मैं क्या करूँ? तू इतनी री क्यों बळे, रुक तो सही है। मैं मतलब इन्हें बहुत ज्यादा प्यार करूँ, तो तू भी सोना बाबू, तू मारा हाथ यूं रे, तो बस सोना बाबू थोड़ी चिड़ी नी, तो हमारी यूं फ्रेंडशिप हो जाए। देवी, आज ये कोई बापड़ा कोई भलो वे कि नी, आज भी कर दे कि नी है? अच्छा, आ बात है। हाँ। तो मने कई मिली पछे? तने दे दूं एक पप्पी और कई। केड़ी पप्पी? मतलब तू कहे जो कर दूं, थारो कोई भी काम मैं कर दूं। तो मारे घर आन कपड़ा धोणा पड़ेला रोज। धो दूंगा, 2 दिन कपड़ा धो दूंगा। मारे काम करा दे बापड़ा, बात छोरी सेट नी हो री, मारे सेट हो जा। ठीक है, जण सोना बाबू सेट हो जिला थाने। हाँ। तो हेंगूं पहले मने चश्मो दिखा। और आ अंगूठी सोना री है खोटी? ए बाबा, ये तो खोटी है, तो खोटी है ये तो। तो ठीक है, हम जड़ी भी है अंगूठी मने दे। अबे, मैं पहराई दूं कई? नहीं, मैं आप ही पहन लूं। अबे, पहले। मैं ठीक है, हम लार बैठ। Come on. ओ पपियो, जानवी ने कीकर पटा लियो? की समझ में नी आयो, और गाड़ी माथे लेन घूम रियो तो की ना की बात जरूर है। बेबी, क्या खाओगे? बेबी, मैं कोल्ड ड्रिंक पीऊंगी। Cold drink? हाँ। वेटर, एक कोल्ड ड्रिंक मंगा दिया, अभी आ रहा है। बेबी, मैं आपके लिए है ना चांद तारे तोड़ के ले आऊंगा। और देखो बेबी, मैं आपके लिए क्या लेके आया हूँ। Thank you. ये देखो बेबी, मैं आपके लिए फोन लेके आया हूँ, आईफोन। अच्छा। पियो। जली तो है बेटी, बड़ी बड़ी बेटी री। धीरे धीरे बात बन रही है। हाँ, धीरे धीरे बात बन रही है। लगा कुछ मने थोड़ा पिला कनी। हाँ। पा दूं। मारी बात तो सुन। छोरी, ए, पकड़े कि नहीं? कई था बेटा रे? ए! जल री है, जल री है, थारे सोना बाबू जल री है। यस, काम हो गया। काम बन रहा है। ता मैं ठीक है, सुबह 8:30 कपड़ा धोणे। ना, ना। ना, पागल है कई, एड़ी बात कई करे। सुबह 8:30। अरे तू अबार केवल ओ क्यों, ओ क्यों मिला कपड़ा थारे मैं 3 दिन धो दूं। ओए, छोरी रुक। ओ कई चाल रियो है? अरे क्यों मुंडा लागे इने, मना करे इने। चुप, निकल तू। अरे इन बालन मुंडा क्यों लागे? निकल। निकले कि नी निकले? अरे क्यों मुंडे लागे, जाऊं ना। निकल। निकल। निकले कि नी निकले? अरे जा। हाँ? जा। थाने दोयां रे कई है, मैं सुबह झट झट जा रही हूँ, थे दोई जणा लार लार वटे आ रिया हो, क्यों? मैं मारा पप्पिया हूँ प्यार करूँ। तू थारे पप्पिया हूँ प्यार करे, हैं? सच्चो प्यार करे? म्हां तो एक दूसरे को सच्चो प्यार करां। सच्चो प्यार करे तू? रुक, थारी मम्मी ने कहूँ, रुक, ले हाल, हाल थारी। अरे रुक, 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 मैं मारी बात तो कुछ सुन। काई? थने कद पंचायती हो री, म्हां की भी कर। तू कुण होवे बोलण वाली? रुक, थारी मम्मी ने ज कहूँ नी, जा। तू मारी बात तो सुन। बात आ है कि पप्पे मने खुद कियो तो मैं मारे सोना बाबू हूँ प्यार करूँ। अच्छा। तो 2 दिन मारे तो नाटक कर ले प्यार रो। इण वास्ते वो सब कर री हूँ। अच्छा, लेकिन पप्पियो कियो क्यों? पप्पियो कियो कि मैं थारे 2 दिन थारे घरे आन कपड़ा धो दूं, थारा हैंग काम कर दूं। जण मैं सोच्यो मारे काम बन रियो है, पप्पिया री काम बन रियो है, तो मैं सोच्यो के। पक्को नाटक तो नी हो? ओ नाटक ही जो। पक्को तो नी? हाँ। ठीक है। हाँ। हाँ, मैं थने जो बोलूँ नी, तू वो ही करेला। हाँ, ठीक है, ठीक है। चल। अरे तू तो मारी बहन है। हाँ, हाँ, मैं थारी बहन हूँ नी, तू जा। पप्पिया लार जा, लार लार जा, जा, जा। देख पप्पिया। हाँ? होले होले काम बन रियो अपणो। मैं आज देखियो। तू की बतायो तो कोनी? मैं की कोनी बतायो। पक्को? हाँ। वाह, जण ठीक है। वाह, तो ठीक है जणा, मैं काल आ जीजे सुबह साणी। मारे कपड़ा धोवणा है पछे। तू हैंग दिन कपड़ा कपड़ा करे, कपड़ा तो धो दूं मैं। मारे कपड़ा धोवणा है पछे। अबे, अबे धो दूं, तू चुप रह। ठीक है जणा। मारी बात सुन। हाँ। बे, मतलब अटे आवेला पक्को? हाँ, अटे ज आवेला, मने कियो कि मैं अटे ज आऊं। वाह, तो तू थोड़ी होशियार रहीजे। हाँ, ठीक है। हाँ। आएगी, आएगी, आएगी। चुप, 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 चुप। वो हाथे कुण आयो? वो कई ठा कोनी है। चुप रे, चुप रे, चुप रे तू। कुण है, मैं ही कोनी जाणूं। कुण है? बाप बोल, तने पाणी री पड़ी है अटे। कुण है वो? मने कोनी ठा। मुंडो साफ करे, आ। या कई भूखा ही आया कई घरूं? मारे सोना बाबू ने कवा देवे। तो टेंशन मत ले तू। ए बे, कई टेंशन मत ले, थारे बाबा रहते तो हैंग बिघन होगा मारे। थारे वजह होया हैंग। ओए, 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 ओए। ओ छोरो है कुण? मने खुद ने कोनी ठा, पपिया। इने तो मैं पहली बार देखियो हूँ। मैं खुद ही पहली बार ही देखियो। तू हैंग पहली बार देखी। तू गुस्सो मत कर, मैं थोड़ा पाणी पी ले थोड़ा। पिएड़ा पाणी, तो थारा बाप बिघन होगा, थारे वजह होया हैंग। अरे सुन पपिया। हाँ, कई है? मारे कपड़ा कुण धोई, मारे बर्तन ने? हाँ, केने मारे, धो दूं कपड़ा, कपड़ा कुण धोई? मरे के नहीं आजे, राधिया। माऊ मिले नी गले, इनू कई मिले है? ओ कुण है? कई आ कुण है, गले मिलेंगे। तू अटे कई कर रियो है, पपिया? मैं लार लार आयो, कुण है छोरो? कोई भी हो, थारे कई करनो? कई कोई भी हो, तू मेरे इजाजत के बगैर तू किसी से मिले, ठोक दिन करे। हाँ, तो तू हैंगा हूँ मिल सके। बात तो मारे, थने पटावण आरो है। मने पटावण आरो? तू निकल अटू। निकल अटू। ओ छोरो कुण है, पहला बता। की भी हो, थारे कई जावे है? छोरी, ए, लाशा भी जाला, लाशा, एड़े छोर, तू तो छोरा हाथ आई। जा, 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 छोरा, ए। अरे ओ, मारे मासी रो बेटो भाई है। बे, बे, कई मासी बेटो भाई है? हाँ, ओ मारो भाई है। ओ थारो भाई है? हाँ, ओ मारो भाई है। अबे, बे, तो भाभी की नहीं, बुआ बेटी बहन है। तो तू छोरी ने लेन घूम रियो तो इन वजह मैं लेन आई हूँ। हाँ, तो जणे तो क्या हूँ, भाभी की नहीं, बुआ बेटी बहन है, जणे तू नहीं है, नाटक। अरे, मारी बात तो सुन, बात तो सुन। हाँ, सुना। अबे, अबे, मने ठा है, एक मिनट रुक तो सही, मने ठा है रे। कई ठा है? अब ओ छोरा बोल रहा है तो मने ठा है, थारे मासी बेटो भाई है। हाँ, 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 हैंग छोरा मार मासी बेटा भाई है, है नी? अबे, अबे, थारा हैंग भाई जे, मैं जो हूँ एक। दोनों बोलिया कर। हमें मैं यूं कहूं, इन्हें भेजे के नहीं यूं? क्यों? इन्हें घरे मासी बुलाई थारी। तो म्हारी मासी बुलाई, तो तू चल, थारी मम्मी बुला रही है, जा तू। कोई काम, पर्सनल बात करनी है ना, इसलिए। कई पर्सनल बात करनी है? अब इसको भेजो ना, तो बस बात करूं। हाँ, बोल। मैं यार तने पावण वास्ते कित्तो कित्तो करियो यार, देख नी यार, तू यूं करे है। हाँ, तू करियो तो। तो बता। लेकिन तू उन छोरी रे हाथे नी ऐसे। थारा बाप डोकरी भी। हालांकि पाछे रेस्टोरेंट। ठोके नी हमार। बाबा इन्हें रेस्टोरेंट। 15 कटोरी आइसक्रीम खाई हमारे हाथों।